नमस्कार भाई लोग, काल बा हम आपके भाई मोनू सिंह। भाई दू चार गो बच्चों कहत रसन की पवन सिंह के जोन गाना आज के आइल बा ओढ़निया ए गोरी, वो गाना चोरी के ह। चोरी के कैसे हो भाई? है कैसे हो चोरी के? पारंपरिक गाना ह। दू चार गो हमारा कमेंट में लिखत रसन की गाना के नाम है सेंट के सीसी ढरकौला। तो सेंट के सीसी ढरकौला तार दादा के ह कंपोजिशन, पारंपरिक कंपोजिशन ह। हम सुना देतनी थोड़ा। हमार माई बहन लोग ब्याह शादी में गावेला कि नमरी पर नमरी उड़वल गजब कई दिहल ए पापा। ई पारंपरिक धुन है। एकरा पर नीलकमल सिंह गईले बाड़े, एकरा पर बहुत सिंगर गईले बा लोग है। तारा चचा के घरे के ह कंपोजिशन ही, या हमनी के माई बहन के कंपोजिशन है, पारंपरिक ह। चोरी के कैसे हो गई? और गाना इतना बढ़िया बा, आ गाना इतना बढ़िया धांसू चलत मार्केट में अभी पवन सिंह के इतना गजब के मार्केट पकड़ले बा कि एकरा पर चोरी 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 के रिपोर्ट लगावत रह लोग। ना भैया, ई चोरी के ना ह, पारंपरिक ह। अब सुना देले बनी तारा लोग के पारंपरिक धुन भी। सारा रिपोर्ट हमरा भरी बा, आ हर रिपोर्ट तारा लोग के एकदम प्रॉपर मिली, कहीं से कोनो गलती ना होई। ठीक बा नु? तो हमार पावर स्टार के फैन लोग एकदम तूफान मचा दलो। बाकी हम बानी नु हर चीज के ढूंढ ढूंढ के ला के कनी के रिपोर्ट दे हम। बाकी हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया लोग। बाकी तब तक भाई लोग जय श्री राम, हर हर महादेव।